ललिता दिवसी ब्लॉग्स में अपने मन के फिर से स्वागतम जना था। तो आज मैं आरेक बार फिर से दिनकांत ताती सिंगर घरे आई तो मोर मामा लगेला तो सब संगे आरो बातिया भाई फिर से आर करम के सीजन है तो करम के गान पूरा वो गायला स्टेज प्रोग्राम करेला करम के तो केहो जुदी लगी तो हमनी के गाँव लाली बागान में केहो करम पूजा करा थे होले तो गान गाय कस्ते हमनी के मामा के इनवाइट करबा मैं नंबर दे देबो और ये सब के दिखे से हमनी कोनो एकटा सुनबो ई सब के बारे में। तो चला मामा सबके निजे के परिचय देवें और बताले ভাল लगी हमनी को आरेक बार से भुलाई जहाँ सके मोर ऑडियंस गिला तो निश्चय सुना। श्री दिनकांत ताती लगे मैं करम टोलिकेर आखड़ा में प्रोग्राम करबो बोल के मोर माने हमनी के जिगिला थलुआ बाद्य यंत्र उगिला लेके हमनी एक टीम खोली और ये टीम में सहयोग करें बाही में रूपक भूया, ढोल में भद्रेश्वर उरांग, नागरा में कुशाल तपनो और आर्ट ढोल में देवदास कुजू। तो ये सब के लेके मैं एक छोटो मोटो हमनी के थोलो वाद्य यंत्र लेके टीम खोलो यदि केकरा कारण टोली में यदि कोनो आखड़ा मुकली करे लगी बा प्रोग्राम करे लगी हमनी सान सहयोग करे परल हमनी निश्चय तोनी के मनोबांछा गिला पूर्ण करबई। एखान हमनी एखान भादकेर एकादशी के गान गाबई। भादर कोर मासाले एकादशी की राइते मसाले एकादशी की राइते ढोल बाजे घिनक जागिने घेन जागिने गे जारे आओ धोनी नाचे जाब कुरु मसाले ढोल बाजे घिनक जागिने गे जारे आओ धोनी नाचे जाब कुरु मसाले। करम में पूरा नाचे के मन कर रहा था एकदम माने बोले डाले गान सुन के नाचबो यार के दिन पीछे ना एखन गानो सुनली और सबे को ढोल बजालेन तो देखला तुम सब आंसर जे एखन हमनी के दीदी आइन दे चा देख लेवा लाल चा देहन और बिस्कुट दे ई सब सबे को खाबेन और मयो खाबो संगे संगे फास्ट मये लेलन मारो। आसाम के कोनागचा में आदिवासी जात के जी करम पूजा उपलक्षे এই বিশেষ গীতটা আগবাড়াই আই যদি ভালো হয় তবে हमनी के आशीर्वाद देवा बोल के और निमंत्रण संगे करवा बोल के हमनी अनुरोध জানাতে। कृष्ण कदम तले वस्त्र हरण करे देह गो बस्तर तुम्हार पावे पड़ी जल माझे आचे गुपिन लाजे मरी कृष्ण कदम तले वस्त्र हरण करे देह गो बस्तर तुम्हार पावे पड़ी माझे आचे गुपिन लाजे मरी
বস্তর তোমার পায়ে পড়ি জল মাঝে আছে গভীর লাজে পড়ি দেহ বস্তর তোমার পায়ে পড়ি জল মাঝে আছে গভীর লাজে পড়ি লাহে লাহে কৃষ্ণ কদম তলে হস্তহরণ করি কৃষ্ণ কদম তলে হস্তহরণ করি দেহ বস্তর তোমার পাবে পড়ি জল মাঝে আছে গভীর লাজে পড়ি দেহ বস্তর তোমার পায়ে পড়ি জল মাঝে আছে গভীর লাজে পড়ি লাজে মরি রে সা লাজে মরি লাজে মরি রে সা লাজে মরি দেহ বস্তর তোমার পায়ে পড়ি জল মাঝে আছে গভীর লাজে পড়ি দেহ বস্তর তোমার পায়ে পড়ি জল মাঝে আছে গভীর লাজে পড়ি দেহ বস্তর তোমার পায়ে পড়ি জল মাঝে আছে গভীর লাজে পড়ি দেহ বস্তর তোমার পায়ে পড়ি জল মাঝে আছে গভীর লাজে পড়ি দেহ বস্তর তোমার পায়ে পড়ি জল মাঝে আছে গভীর লাজে পড়ি জল মাঝে আছে গভীর লাজে পড়ি। এবার মই একটা আধ্যাত্মিক গান গাতো গানটা বাণীবদ্ধ করকে আমরা এই গোপেশ্বর গোয়াল আঠিনছে গতিকে এই গানটা মই গাতো বৃন্দাবনের মাঝে স্বামীর বাঁশি বাজে বৃন্দাবনের মাঝে স্বামীর বাঁশি বাজে বিজলি চমকে ডহর লাগে ভাইকে সে যাব ঘর চমকে বিজলি ভাইকে সে যাব ঘর বৃন্দাবনের মাঝে স্বামীর বাঁশি বাজে বৃন্দাবনের মাঝে স্বামীর বাঁশি বাজে বিজুলি চমকে ডহর লাগে ভাইকে সে যাব ঘর চমকে বিজুলি ভাইকে সে যাব ঘর চমকে বিজুলি ভাইকে সে যাব ঘর চমকে বিজুলি ভাইকে সে যাব ঘর बदरी गिरी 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 बिजली के खोल पड़ी बदरी गिरी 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 बिजली के खोल पड़ी कैसे जाबो घर
থাকা করম পূজাকে ভাদ মাহে করম পূজাকে আন্তরিক শুভেচ্ছা সবটাকে জানাচ্ছি। আর আমরা যোৱা বছৰকে আকৌ ওলাই আহি মানে মুকলি আখড়ামে আমরা থলুৱা বাদ্যযন্ত্রে ঝুমৰ নৃত্য পরিবেশন করেছিলেন। আর আশা করছি যে এবারও যাতে আমাদের রাজ্যে আমাদের এই থলুৱা বাদ্যযন্ত্রকে যেটা আমাদের নৃত্য পরিবেশন করি আমরা ওটাকে রাজ্যে যাতে আমাদেরকে এবার আকৌ খোঁজে। আর এইবার করম আখড়ামে যাতে আমাদেরকে আরও আঁকায়। তো কন্ট্যাক্ট করলে আমাদেরকে অনুরোধ জানাতো। আমাদের মাঝে হ্যাঁ দিনকান্ত তাঁতিদের ওদের নাম্বারটা বলবেন। 7578805088। এই নাম্বার में যোগাযোগ করবে না আমাদেরকে আখড়া में মানে ঝুমার গান গীত পরিবেশন করতে হলে আমাদেরকে নিমন্ত্রণ করে এখানে। हमनी के दादा सबे मामा सबे सबे कोई तो हमनी के अनुरोध जाना थे जे झुमुर के देखला इतना मजा गए ना तो निमंत्रण करवा हमनी के थोलुआ वाद्य यंत्र में थी का बेसी पैसा ना लेना अलग कमे लेना। तो हमनी आदिवासी सीन से तो चार्जो कम लेवें पैसा कम लेवें। तो निश्चय हमनी के मोर वीडियोटा देख के आरो बेसी कोई शेयर कर देव हले हमनी के ढेर ढेर जगह के बागान हो गाँव हो उदा में हकाबेन। करम के सीजन है तो सब कोई के हमनी दिखे से हैप्पी करम पूजा।